मूं अक्सर किताबनि में पढ़ियो आहे तव्हां हक़ ऐं सच जा साथारी थियो। दुनिया जी हर तकलीफ़ तव्हां जी आजियां कंदी। पंहिंजी सोच ते वरी बि हिकु भेरो सोच, मतां तुंहिंजी सोच ग़लति हुजे। टके बराबरि सच ॻाल्हाइण जे करे असां खां कई दोस्त कावड़जी विया, कई रिश्तेदार बेकार समझण लॻा। पर शुक्र आहे घणी मुनाफ़क़त वारी ज़िंदगीअ खां अकेलो वजूद बहितर आहे। ख़ुशीअ जी दावतनि में अमीरनि खे अॻियां विहारे ख़िदमत कई वेंदी आहे ऐं ॾुख जे वक़्तु रत जी ज़रूरत हुजे या क़बर खोटणी हुजे त ग़रीब खे ई अॻियां थियणो पवंदो आहे। ही दुनिया आहे, हिते माण्हू दिलि सां न ज़रूरत सां प्यार कंदा आहिनि। हक़ वारे जा हामी घटि ऐं पैसे वारे जा सलामी सभु हूंदा आहिनि। ही शिकायत नाहे, तजुर्बो आहे। क़दर वारनि जो कोई क़दुरु नाहे कंदो।